पुखराज जी सुथार, पुखराज जी सन ऑफ हनुमान जी सुथार, गंटलियासर गांव में आप सिद्धां री एक लीला कैसो परचो नखत बना दियो है गुंडूसर धाम माथे। आचार्य मगरो ऊजळा री आलम दुनिया आवे। जठे सिद्धां रो बिराजणो रे पृथ्वी पर चा परवाड़े। गोमद सुत कंवर जलमिया रे पूर्व भरियो कोट। कान सिंह रे कंवर जलमिया रे करी भभूत री होड़। अरे के अर्जी सुणो रे नखतेश ने रे बाप जी। हेलिया सुणो नखतेश। करुणा सुणो रे मारा देवता। अरे वीरा। हेलिया सुणो रे नखतेश। ए दात भभूत ने मारी, ए वीनती। आई तो निरंजन नाम। अरे मैं मांगूं रे गुंडूसर, अरे धाम री रे। ओ सुण अरे मैं मां करूं रे बता। अरे मां गंठलियासर रे, ए मायने। ओ नखत। करुणा करूं सिद्ध आपने। अरे विनती करूं रे नखतेश ने रे। अरे वीरा, विनती सुणे नखतेश। बोले भगत और भगवान की जय। पुखराज जी सुथार लकड़ी रो काम करे ठेकेदार। दो लड़कियां, लड़को नहीं, मन में विचार करियो, ए भगवान, वंश रखण वालो के लड़को होया करे, और वंश राखणो, और एक लड़को वे तो मारो वंश रह जावे बापजी, और तो मने कईं नहीं चाहिए। और भगवान री बड़ी कृपा है, कोई चीज री कमी नहीं है, अन्न धन रा भंडार भरिया है और कोई चीज री कमी नहीं है, पण एक छोरे रो कमी है, जिकी मारी कमी मेटण वालो धरती माथे कलयुग में एक नखत बना देव ऐसा है, जिकी मनोकामना पूरी करी। पुखराज जी इने बिने मिंदरा माथे फिरिया, पण कोई कारी को लागी नी। जी धपा लियो, विचार करियो, वाह भाई, बेटी में और बेटे में कईं फर्क कोनी। अरे हे जठी जी धपाणो पड़ी। बेटे में पुखराज जी मन में कईं विचार करे है। हर के रात री निंद्रा रे बैरण उड़ जाती। हर मन री चिंता ने अरे वीरा मन री चिंता मारी कोण मिटावे। अरे पुखराज जी सोचे तो रे। ये पुखराज जी सोचे तो मनड़े रे माई। बोले नखत सिद्ध बना की जय। पुखराज जी रे मन में कणी कणी विचार ऐसो आवे के रात री नींद उड़ जावे और इन्ने बिन्ने पूछो ताछो करावे तो कोई कारी नी लागे। मन में विचार करे कईं उपाय करां। वे टाइम विचार करियो हमें देवी देवता रो फिरणो फालतू है, क्योंकि भोपा जाऊं जठे राखड़ी बांधे बियो कईं आणी जाणी कोनी। और मन में एकदम निराश हो गया, मन में विचार करियो, वाह भाई, जोग है ज्यां होई। और पुखराज जी गुंदूसर धाम री महिमा सुणी के गुंदूसर धाम जावे, जिके री मनोकामना नखत बना पूरी करे। तो वे टाइम में पुखराज जी विचार करियो, ना सेठ ने कूड़ प्यारी होया करे है। और इतनी जगह फिरिया है तो इतनी जगह भळे हालिया, एकर गुंदूसर ही हालर तावां। गुंदूसर रा धणी रे आगे अरदास करी के नखत बना थे उजळा देव हो, धन्यवाद है थारे जोत रा दर्शन करिया दुख दालिंदर मिटे है। और मनोकामना ही पूरी करो जण बापजी, दो किन्या ही जे खाली। और जे मनोकामना पूरी करो, एक लड़को दे दो नी, तो राखी पूनम आवे जिण दिन छोरा मूंडे नी उतारे, क्योंकि मारी मन में अमूदणी तो वे के राखी पूनम आवे और मोरे भाई कोनी, तांती बांध आ राखड़ी बांधो केरे। मन री कल्पना पुखराज जी अरदास करी तन मन धन ऊं। अवे टेम में धणी हेलो हुण लियो, क्योंकि भगत रो भाव लख लियो। भाव आछो होतो और नखत बना हेलो सुणियो, विचार करियो, भाई पुखराज मन वाली थारी पूरी करो इच्छा है जकी। अरदास करी वे टेम में हेतराम जी पुखराज जी ने तांती भभूति दीनी और कह्यो, विश्वास राखिया, भगवान थारी आस पूर्ण करी। और मने विश्वास है धणी हेलो होणी, पण पुखराज जी थाने ही मन में दृढ़ विश्वास करनो पड़ी। पुखराज जी के बाप जी और उपाय कांई कर सकां, विश्वास ही करां देवता माथे और तो कांई करिए मार कने। तो वे टेम में पुखराज जी दृढ़ विश्वास करियो और भभूति चिमटी ली और तांती बांधी। नखत बना देखो, आंख में फूस काढे जितनी टेम लागे, अगर भाव से हेलो करण वालो हुवे तो। और मन में दृढ़ विश्वास हुवे, आत्मा में विश्वास हुवे, और तो भभूति ऊं छत्तीसों रोग मेट दे। और ये भभूति सूं किसी प्रकार देखो पुखराज जी रे घरे लड़के री और धणी हेलो सुणे और पुत्र किसी प्रकार धणी हेलो कर परार देवे भगत ने कि ले भाई, मैं तने देवां ओ लड़को, और चोखी तरह गोदी रमाई, और झाड़ूलो देख ले, फर फर करे देख ले, मने दीसे मैं तने देवां, आ भभूति ले लई, और ई भभूति थारे नवे महीने बेटो वेला भाई। आस पुरावण सीधी, अरे बैठो गुंदूसर धाम में, अरे कोई, अरे भोले रे भगत री लाज राखे जी। आस पुरावण में बैठो गुंदूसर धाम में। भोले भगत री लाज राखे जी। घणी घणी खमा री नखत अवतारी ने। अबे गुंदूसर में महिमा सिद्धां भारी रे जीऊ। ये गुंदूसर धाम निराली जी। वारी वारी मारे कान के कंवर ने। अरे नवे महीने, अरे मीरा, तने बेटो दीनो सिद्ध। अरे नखत ने भूली रे मती ना रे जीऊ। ए अद्भुत लीला रे करी रे सिद्ध सोले की। मनोकामना पूर्ण कर ली। आंगणिये में, आंगणिये में पूत के लाया सिद्ध सोले की। अरे छोटो सो रे बालकियो दीनो रे जीऊ। पुखराज जी ने बालकियो दीनो रे जीऊ। खमा रे, खमा रे कान जी रे कंवर रे। भगत और भगवान की। भभूति में करामात, भभूति दीनी और नवे महीने पुखराज जी रे घर में पुत्र लाडेसर लाडलो और नैनो सो बच्चो दियो के ले भाई, थारी मनोकामना पूरी करी। पुखराज जी के धणी, थां मारी मनोकामना पूरी करी नी, तो हूँ ही थारे बापजी तन मन धन ऊं गुंदूसर धाम माथे जागण लगाऊं। और भादवे री पांचम री परमानेंट हर साल जागण लागे पुखराज जी री तरफ सूं। अर भीखे जाजड़े ने बुलावे टेमो टेम। अरे तार जी, साउंड देर बढ़ावे। तो किसी प्रकार री मनोकामना पुखराज जी री पूरी करी है। अर गोदी में धणी हेलो सुणपरा अर लाडेसर दियो के ले भाई पुखराज जी ने, के रमा, हमें थारो है। अर पुखराज जी धणी री भादवे री सातम, भादवे री पांचम धणी री फेरी लगावे और भादवे री पांचम रो परमानेंट गुंदूसर धाम माथे सवा मणी और जागण परमानेंट लगावे। और कांई सिद्धां रो परचो एक गंठेसर गांव रो, और कांई एक सिद्धां री कीर्ति करी है। अर के भादुड़े री सातम रो जागण धरावे ए तो। अरे गुंदूसर रे मायने भादवे री पांचम रो जागण धरावे भाई। हम गुंदूसर मायने बापजी। हम गुंदूसर मायने। अरे मनोकामना पूरी रे करी सिद्ध एक मन माने। मन री इच्छा दादे पूर्ण कर एक पलक माने रे बाप रे, एक पलक माने। आज रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, गांव सिंह गुरु। रिकॉर्डिंग कर्ता ताराचंद सोनी, गांव सिंह गुरु। आज की शाम नखतबना के नाम गुंदूसर धाम री महिमा और गुंदूसर धाम रा पुजारी गादीपति प्रेमनाथ जी, गायक मीठाराम जाजड़ा, गुरुदेव सीताराम जी पंचारिया, ढोलक पर भाई स्वरूप राणा गांव दासुड़ी, पैड बजावे सवाई जाजड़ा गांव उदट, और प्लेयर भाई आनंद भाई श्री बालाजी, सहयोग में नरसीराम जी सुथार। क्या बात है, धन्यवाद सर। कांई कांई महिमा कहूं नखत री, इण दुनिया रे मायने वो। कांई कांई लीला कहूं नखत री, इण दुनिया रे मायने। कर बीनती भीखो बोले सिद्धां, अर्ज करूं रे थाने। हे बोले भगत और भगवान की जय। बाबूदास सिद्धां दे की जय। निरंजन बाबे की जय। इसी प्रकार री महिमा गुंदूसर धाम री है भक्तां, जिके साचे मनूं आवे, वांरा बेड़ा पार हुवे और वांरी मनोकामना पूरी हुवे। बोलिए भगत और भगवान की जय। भाई मरुधर।